आज हम आपको महाकवि मांगेराम की रागनी सुनाएंगे, जो रामचंद्र जी से मिलती हुई है। विष्णु जी से, रामचंद्र जी से कृष्ण बन के और नलकूबर दमयंती बन करके, इस तरह से है। लो सुनिए, बहुत ही सुंदर, मन करता है आपको सुनाते जाएं। और आप हमारे चैनल को लाइक, सब्सक्राइब, शेयर, कमेंट करते जाइए। रे एक चरित्र हो मर्दां में, हो सै लाख लुगाई में। ए जी, एक चरित्र हो मर्दां में, हो सै लाख लुगाई में। किसे बखत कह दो साची के, हो सै शर्म सच्चाई में। ए जी, किसे बखत कह दो साची के, हो सै शर्म सच्चाई में। अब आप समझते जाइए, देखिए क्या कहते हैं भगवान। मैं विष्णु तू लक्ष्मी थी, तन्नै प्रकृति का रूप धरा। हे, मैं विष्णु तू लक्ष्मी जी थी, तन्नै प्रकृति का रूप करा। पांचों तत्व अपना लिए तन्नै, चेहरा इसा अनूप करा। पांचों तत्व अपना लिए तन्नै, इसा चेहरा स्वरूप किया। मैं सत्यलोक में सुख भोगूं था, मैं सत्यलोक में सुख भोगूं था, चक्कर के मां भूप करा। प्रकृति बन के रूप बदल दिया, हिरणाकुश बेकूफ करा। हेरे प्रकृति बन कर रूप बदल दिया, हिरणाकुश बेकूफ करा। तन्नै मेरे हाथां, रे तन्नै मेरे हाथां खुद मरवा दिया, दे दिया खसम बुराई में। किसे बखत कह दो साची के, हो सै शर्म सच्चाई में। किसे बखत कह दो साची के, हो सै शर्म सच्चाई में। हाँ जी, आपके पास होंगे, आपके पास। ठीक है, ठीक। एक चरित्र हो मर्दां में तो, हो सै लाख लुगाई में। किसे बखत कह दो साची के, हो सै शर्म सच्चाई में। किसी बखत कह दो साची के, हो सै शर्म सच्चाई में। हे रे मैं रामचंद्र तू जनक दुलारी, सब राजाओं ने पास करा। जब मैं रामचंद्र था तो तू जनक दुलारी थी, जब मैं विष्णु था तो तू लक्ष्मी थी। मैं रामचंद्र तू जनक दुलारी, सब राजाओं ने पास करा। जनकपुरी ते लाया तन्ने, आनंद 12 मास करा। जनकपुरी ते लाया तन्ने, ब्याह के तन्ने आनंद 12 मास करा। हो तन्ने आनंद 12 मास करा। अरे अग्नि में प्रवेश करी, फिर वेदवती बन रास करा। रे अग्नि में प्रवेश करी रे, फिर वेदवती बन रास करा। 14 महीने रही लंका में, उस रावण का नाश करा। तू 14 महीने रही लंका में, उस रावण का सत्यानाश करा। रे मेरे हाथों ब्राह्मण मरवा दिया, तन्ने मेरे हाथों ब्राह्मण मरवा दिया, कुटुंब सड़ा दिया खाई में। तन्ने मेरे हाथों एक ब्राह्मण मरवा दिया, कुटुंब सड़ा दिया खाई में। किसे बखत कह दो साची के हो सै शर्म सच्चाई में, किसे बखत कह दो साची के हो सै शर्म सच्चाई में। जी एक चरित्र हो मर्द में तो हो सै लाख लुगाई में। एक कमी पुरुष में है तो लाख कमी लुगाई में होती है, औरतों में होती है। अरे एक चरित्र हो मर्दां में तो हो सै लाख लुगाई में, किसे बखत कह दो साची के हो सै शर्म सच्चाई में, किसे बखत कह दो साची के हो सै शर्म सच्चाई में। और कृष्ण बन के आया सूं तन्नै कुंदनपुर में जन्म लिया। हो कृष्ण बन के आया सूं रै तन्नै कुंदनपुरी में जन्म लिया। अरे मैं आ गया। तीन जन्म की कथा बता दी, कोड बड़ा प्रणाम किया। ए जी, तीन जन्म की कथा बता दी, कोड बता प्रमाण दिया। कृष्ण बन के आया सूं, तन्नै कुंदनपुर में जन्म लिया। फिर तीन जन्म की कथा सुना दी, कोड बड़ा प्रणाम दिया। मन्नै किता बड़ा प्रमाण दिया। ए जी युग युग के मां जन्म मैं धरता, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत। ए जी युग युग के मां जन्म धरता, तू मेरे साथ मैं तेरा रै पिया। युग युग के मां जन्म धरता, तू मेरे साथ मैं तेरा पिया। तन्नै बाप के घर पे करा छलत्तर, शिशुपाल का नाश करा। तन्नै बाप के घर पे करा रै छलत्तर, शिशुपाल का नाश किया। तन्नै ब्याह के ऊपर, ओए, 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 तन्नै ब्याह के रे ऊपर। हाँ, तू ले ले। तन्नै ब्याह के ऊपर मोड़ तुड़ा दिया, नाटी नहीं सगाई में। मेरे हाथां बामण मरवा दिया, कुटुंब सड़ा दिया खाई में। तन्नै मेरे हाथों बामण मरवा दिया, कुटुंब सड़ा दिया खाई में। तन्नै मेरे हाथां खुद मरवाया, दे दिया खसम बुराई में। किसे बखत कह दो साची के हो सै शर्म सच्चाई में। किसे बखत कह दो साची के हो सै शर्म सच्चाई में। एक चिलत्तर हो रै मर्द में, हो सै लाख लुगाई में। किसे बखत कह दो साची के हो सै शर्म सच्चाई में। किसे बखत कह दो साची के होवै शर्म सच्चाई में। और आगे भी सुनिए। देखो, एक कड़ी में तो विष्णु जी और लक्ष्मी जी बने और दूसरी कड़ी में रामचंद्र, जनक दुलारी जी, और तीसरी कड़ी में कृष्ण बन के आए कुंदनपुर में, आई रुक्मणी जी। और अब बस चार ही कड़ी गाऊंगी। भजन बहुत बड़ा, मेरा गला साथ नहीं दे रहा और मेरा मन है रागणी, मांगे राम जी की रागणी आप तक पहुंचाने की कृपा मन में आई थी। ए जी नल पुष्कर दमयंती रे बण के खूब डराए तमने रे। हे जी नल पुष्कर दमयंती बण के खूब डराए तमने रे। बाली और सुग्रीव दोनों भाई घायल कराए तमने रे। बाली और सुग्रीव दोनों भाई घायल कराए तमने रे। सिद्ध उपसिद्ध दो भाई थे जीते मरवाए तुमने रे। सिद्धि उपसिद्ध लिखा है इसमें, सुंद निशुंभ, शुंभ निशुंभ थे। हे रे, सिद्ध उपसिद्ध दो भाई थे जी, हो जीते मरवाए तुमने रे। द्रौपदी बण के कीचक मारे, ताल भराए तुमने रे। हे रे द्रौपदी बण के कीचक मारे, तला भराए तुमने रे। तन्ने मेरे हाथां खुद मरवाया, दे दिया खसम बुराई में। मेरे हाथां ब्राह्मण मरवा दिया, कुटुम सड़ा दिया खाई में। तन्ने मेरे हाथां बामण मरवा दिया, कुटुम सड़ा दिया खाई में। तन्ने ब्याह के ऊपर, ओ तन्ने ब्याह के रे ऊपर मोड़ तुड़ा दिया, नाटी नहीं सगाई में। देखिए, जब शिशुपाल ब्याहने को आया तो मोड़ बांध के आया था, उसका मोड़ तुड़वा दिया। रे तन्ने ब्याह के ऊपर मोड़ तुड़ा दिया, नाटी ना ये सगाई में। सगाई में नाट जाती। हे रे नाटी नहीं सगाई में। हे रे द्रौपद बण के कीचक मारे, ताल भराए तुमने रे। मांगेराम तुम एक ही माँ के, ओए, ओए, ओए। हे जी मांगेराम तुम एक ही माँ के, पर के गेर दिया भाई में। किसे बखत कह द्यो साची के, होश शर्म सच्चाई में। किसी बखत कह द्यो साची के, होश शर्म सच्चाई में। तन्ने बाप के घर में करा चलित्र, तन्ने बाप के घर में करा चरित्र, शिशुपाल का नाश किया। जुग जुग में जन्म धारता तू मेरे साथ, मैं हूँ तेरा पिया। तीन जुगों की कथा रे सुना दी। तन्ने तीन जन्म की कथा रे सुना दी। कोड बड़ा पर, कितना बड़ा परमाण दिया। कृष्ण बन के आया सूं तन्ने कुंदन पर मैं राज किया। मैं मोहन बन के आया सूं तन्ने कुंदनपुर में जन्म लिया। मांगेराम की रागनी आपको कैसी लगी, ज़रूर ज़रूर कमेंट बॉक्स में मुझे बताना। जय जय श्री कृष्णा, जय जय श्री राधे राधे। आप सभी भाई बहनों को जय जय श्री कृष्णा, जय जय श्री राधे राधे।